देखत हे, ओती, ओती, देखत हे। कैसे करते हो? आदिवासी वाले लड़की मन रहिथे ना, तैसे दिखत हे। हाँ, मछली खाथे। हाँ, हाँ, वैसे दिखत हे। अरे परिया, आ देखा मोला। 100 रुपया। चल दुकान जाबो। हाँ, का खाबे? कोत पैसा गिर गे, पैसा, पैसा। धर, धर बेटा, धर, धर, धर। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम बढ़िया हो संगवारी हो। तो संगवारी हो, शाम हो गे, 6 बजे संगवारी हो। अउ आज के व्लॉग ले मैं ह चालू करत हव। किरण ह ओदे कपड़ा उपड़ा निकाल के लावत हे। कैसे करत हे? कैसे करत? अउ संगवारी हो, परी कहाँ गिस किरण? दुकान, अपन नानी सन। परी दुकान चल दिस संगवारी हो, खाऊ खा बर गिस। अउ संगवारी हो, आज के व्लॉग में मैं ह ओ टाइम अउ मइके आए रहे हवव ना, ते टाइम के कुछ वीडियो बचे हवे, तेला ऐड करहूँ, जो कि हवे तेला। अउ मोला मइके आए के दिन होगे किरण? मैं ह 8 तारीख के आ हूँ शाम को, 8, 9, 10, 11, 11 तारीख के आज 3 दिन होगे। मोर मइके आए 3 दिन होगे संगवारी हो। अउ बोलते हैं कुछ। मैं का बोलूं? का? कैसे बनिस था पेपर ह तो? मोर पेपर हा? हाँ? शायद पास होहूँ। फिजिक्स पेपर ही संगवारी हो आज। मोर सबसे कठिन पेपर। हाँ, महू देखे हव कठिन रहिसे। अउ हमर टाइम में ऑनलाइन चलत रहिस, तेकर सेती अउ ज्यादा कठिन लगिस, काबर पढ़ेच नहीं रहे, ऑनलाइन क्लास ज्यादा अटेंड नहीं करत रहे ना मैं ह, तेकर सेती अउ महू कठिन लगिस हवय। अउ ये मन पढ़े त ये मन जाने भाई, बाकी ए, सबो मैम बताती मन आए, पर जो जो आना चाहिए, वो मन नहीं आया अच्छा अच्छा क्वेश्चन। ए मन हा। अउ सेट कौन से आए रहिस? ए सेट दो बार हो गए सेट आत, और मोर बी सेट एको बार नहीं आए। बी सेट मोर बेस्टी मन गया रही दोनों को के हा। सेम सेम आत हर पेपर आही था मतलब। उनकर सेम सेम आथे दोनों को। यही लगता था। मोर काबर अलग थे। आ जाथे दू झन के एक एक के, त वइसने चॉइस नहीं आथे ना। रोल नंबर के हिसाब से। मोर प्रतिभा और ट्विंकल। जी, हमें मत। हट रे। चलो संगवारी हो, हमन लकड़ी टोरे बर जात हन, आगी जलाही किरण ह, काबर की। नहीं किरण? हाँ। चल। यार, मैं चप्पल नहीं पहनी रे। यही में कल था ना? नीम के थरे का नहीं है? ओदे में नीम के पेड़ हवे, कटवा संगवारी हो, वही दे दिखत हे। तेकरे पूरा झरन वरन हरे सब। पेड़ गिरे रहिस कि काटे रहे हा? काटे रहिस, अभी उही दिन के गिरिस। काटे। काटे जाके पूजा पाठ करे ना। हाँ। लगा के समय में। कोई मत काटू पूजा पाठ करे ना, वो ना, ए होथे, अपसगुन होथे, अपसगुन। दुर्घटना होए के चांस होथे। त नीम के पेड़ ल त लकड़ी लागी धरानी की थी? धराथे, मतलब ए पेड़ ल न काटे से पहली पूजा पाठ करके, काटथे। काटे जाथे। मुहूर्त उहूर्त देख के काटथे। ऐ। त एहा काटे के चीज नो हरे। उही दिन हमर घर दुर्घटना होइसे, जेन कटिस थी। का होइस उही दिन? आई गिरिस। अच्छा। वही दिन काटे ना, वही दिन काटिस सामने पापा है, पर हमन छोड़, उ काट काट के ये करे हैं। त कटाए के दोगे ना। हाँ। तीनों के छुआ, तीनों के काटे। मैं ज्यादा काट, मैं और भाई काटे, भाभी दुहारे बसे। दुर्घटना होइस। हाँ, ये कोई बताइस, महाराज बताइस। अच्छा, महाराज आ रहिथे? हाँ, महाराज आ रहिथे, ठीक है। उही दिन पेड़ ला काटेन महाराज, नीम पेड़ ला, ऐसे एकदम नीम पेड़ काट के उठ के गिस हे। हाँ, नीम पेड़ में ना दुर्गा माता समाए रहिथे, ऐसे कहिके बोले जाथे, तेकर सेती। वही हो सकती है। ओ दे संगवारी हो, परी दुकान ले आवत हे, बहुत कतेक कन खाऊ न पाए। खाऊ रहे संगवारी हो, निरमा साबुन हरे। तो धरे ना नड्डा देखना हो दे, एक पाकिट होई दे। अच्छा, एक पाकिट और रेंगत आवा टुबुक टुबुक। ते कैसे दिखत हस बताओं किरण? आदिवासी वाले लड़की मन रहिथे ना, तैसे दिखत हस। वो मछली खाथे। हाँ, मछली खाथे। हाँ, हाँ, वैसने दिखत हस। सही। अब्बड़ चलथे उनकर चैनल हा। चलथे, दू झन थे, दोनों बहन। हाँ, हाँ, वैसने दिखत हस सेम। चल जाथन त मछली पकड़े ला। चल ना। मत देखी, पकड़त रहिथे में। कहाँ? नहर में। नहर में? शादी पहली है, शादी के बाद है का? नहर में। पहली होई, काबर कि शादी के बाद आता है। रंभा के वन पीस पहने रहे, बोले इस तरह। हाँ, जान तो जा। तो कब रे? वो शादी से पहली खरत खेत जात रहे ते में भाई, हाँ, सबके पास हरे, हाँ। मछली मांगे। आ परी ला खाऊ दे बेटा। ये ला, लपेटा ला है करके। हाँ, हाँ। परी आवत। आजा। मैं लाइटिंग करबे करे। नहीं है। हैं? बता दे संगवारी मन ला। काय काय खुला हस? कैसे? नड्डा धरे एक हाथ में, एक हाथ में टकाटक। टकाटक कर मौसी के। काकर हरे? हैं? बता ना। ए दे, आप मन ला देवत। धरा दोनों हाथ में। ये ले। एला लुका दे। खा, बीच में बैठ, गिर जाबे। ले खा। दीप्ति नाम धरे संगवारी हो, दीप्ति। दीप्ति है ना? दीप्ति। दीप्ति, हाँ। दीदी पूछे तो। वाह, देख कैसे पप्पी लेत तेला। च से निकले रहिस हे, हमन च से नहीं रखे हैं नाम, चार अक्षर से निकले रहिस हवय, तो हमन the से रख देन दीप्ति। कैसे दिखत संगवारी हो, मनाए नोनी हा। देखत हे, ओती, ओती, ओ देखत हे। कैसे कहते हो? तो फिर पप्पी ली। 15 दिन हो खास कर। आई, बने एकदम बेवफा वाली एकदम। ओ पप्पी ले बर कैसे करथे देख तो। का? हाँ, ओ देख। नहीं कर, ना, ना। बोले नहीं, सिरप ले। तू नहीं कर। बोले ठीक नहीं हुआ। ते बड़े बाढ़ गेस ना? ते बड़े बाढ़ गेस ना? परी? एक झन वहाँ दे हे, वहाँ दे। ओती लुकाथे, छोटा डॉन हा। कैसे लुकाथे? हाँ, बने दे पान है यो। 3 किलो 300 ग्राम। हाँ। हाँ, देख, देख, कल जाता नहीं था। यह 3 किलो 125 ग्राम नहीं से। नहीं, ज्यादा नहीं, पाँच पीछे। एक नचे देखे नहीं आ, चक्कर रच नाचथे, बेबी नाच नाच खेला के भी नहीं। और तुम नचे नाचथे नहीं, और एकदम नाचथे पूरा हमारा। अरे, दादू। दवाई बेटा, दवाई भी है। ये। ले जा। तू कर देता। देख दो, हाय दो, हाय दो, हाय दो, कैसे पप्पी लेथे। हाय दे। हाँ। हमर जे पेटी में रहा है, वैसने लेवल मस्ती, ओकर नाम चलती। सौम्या नाम धरे हन, अभी मन। मन ना एकदम सोचत रहे, काय नाम रख, काय नाम रख। नहीं तो अच्छा है, मन अच्छा नहीं निकले ना। नहीं बने, दीप्ति नाम रखे हमने। जब अब वो नाम निकाले ना, जल्दी बढ़िया से नाम निकाल देंगे, तो नाम वही रखे। दीप्ति अच्छा है, भाई के ज्यादा करने को जाए, ऐसे ही ना। नहीं, वो बढ़िया अच्छे। और गाँव में और ये बहुत से नाम है, और निकालत रहते हैं, तो इसने नाम भी थे। तो नहीं रखे। हमारे देवर का देवी नाम रखो, मैं नहीं रखा हूँ, वो सब नाम पर बेटी के में नहीं रखे, मैं दीप्ति नाम रखो, तो नहीं दीप्ति। टाटा वाला रखो नहीं। हाँ, वो वो तो साग दे मत करिस, मम्मा करिस नीचे। वो धर, वो पहले धरत हो दे। दीदी पैसा दे। बने दिखत ना, वो दारी ला, बाजू वाली के तो बने दिखत ना। हाँ। वो दारी तो गायब हो गई सर। अभी ले कहीं कस नहीं दिखत दादा हमला। हाँ? कहीं कस नहीं दिखत। खाए पिए में भी प्रभाव पड़थे जाने का। खासा के दिन बताम का है? ए नरियर, नरियर के सब दिखा रहे हैं। सोंठ ला खाबे, नरियर ला मत खाबे। दवाई आ गई बेटी? नरियर तो सिरा गे। ले। मत बना दीदी, पिए था। मत बना, मत बना। पानी पी। जाने बेटा, खेलने दे। हाँ, एती आ, एती आ, ओ देख कइसे लुकात हो दे, डॉन हा। आए दीदी, ये दीदी, दीदी लेगबो हमन हा। हमन लेग गया? लेगत हमें हा। लेगबो हम तो, आ नोनी संग खेलही। भाई दे, भाई दे। दे दे, दे, थोड़ी चना में दिखाओ। तीन पप्पी लेते यार। गर्मी गर्मी दवाई खा के ना, तो एकर आँखी में बची पाछू। हाँ, वही। देखा साथ पूछे ओकरे से कैसे चिपरावत दई के। कैसे? देख मामा, देख मामा, जादू है। नहीं, लेगबो। दीदी ला लेगबो। लेकिन अब वो सोआना है, दम को तो हमें बड़ी लेके खिलाऊं। ठीक है, माँ, मैं नहीं, अब कब करो? ए बेटा दीदी, आ तैं नवा ये खाता चिपकू वाला तो बुझ। चिपकू वाला खाता ना, चल के बुझ। नहीं, नहीं, जा मम्मी खा ले जा। खाली बस, खाली, खाली। काली ले खाऊं।